इब किरण के वोट हम किसे दबेल नहीं। किरण ने जो हरावेगा ना, उसको वोट देंगे। आपने के लागे है, अनिरुद्ध हल्का में जीतण की स्थिति में है के? अगर ये हल्का और ये जिला अगर इनके काम ने देखे है ने, तो देखो जी, हम तो ये कहां कि मैडम वोटां की हकदार है, चाहे वो बीजेपी में रहो, चाहे वो कांग्रेस में रहो, चाहे वो आम आदमी में रहो। सुनो, ठाकर की जाटणी लागी ना, हाँ। जाटणी जिताई भाई। ठीक जिताई। बंसीलाल की सोच तो इतनी गलत थी, ऐसा आदमी एक बार और आ जाए ना, तो तुसाम का नाम खत्म हो जाए। भाई, चार परचड़ी ले रहा हूँ तो जीतेगी। मेरे देख ले, हल्का जीतता होगा। नहीं, तेरे चार परचड़ियां तो जीतेगी, तेरे परचड़ियों में उसका अनिरुद्ध का वो करण लाग रहा प्रोग्राम। वो तो सारे और शहर की बात बताते हैं। म्हारे बुड्ढे यार के न्यू कह्या करते, कांग्रेस सरकार, कांग्रेसी घास, जो बड़ी माड़ी हो है। कांग्रेस सरकार और कांग्रेसी घास एलर्जी पैदा करे। जिताया कोनी। चोखा भाई, नैना चोटाला बाल है, अगर मैडम मदद नहीं करती ने, तो महेंद्र इसकी कट टेक देता। आप ये भी मान, आप भाई, आप मेरे इतनी मदद करो तो मैं दो बताओ। साथियों नमस्कार, आप देखना शुरू कर चुके हैं एनडी न्यूज और आज आपको बता दें, हम निकले हैं तोशाम की तासीर को जानने के लिए। क्या हो सकता है तोशाम में, कौन कांग्रेसी हराएगा किरण चौधरी को या कांग्रेस पार्टी को मुंह की खानी पड़ेगी किरण चौधरी के जाने के बावजूद? तमाम सवालों के जवाब जनता से जानेंगे, गलियों की, मोहल्लों की खाक छानते हुए आपके पास पहुंचाएंगे एग्जैक्ट रिपोर्ट ग्राउंड जीरो से कि कौन हराएगा किरण चौधरी को या किरण चौधरी फिर से लगातार पांचवीं बार तोशाम विधानसभा से विधायक बनने जा रही है। बड़ा सवाल, तमाम सवालों के जवाब जानने के लिए एनडी न्यूज से जुड़े रहिए और गांव दर गांव आपको घुमाते हैं तोशाम की गलियों में। सागुवण में कितने वोट हैं? सागुवण में मान ले उसके कम से कम 40-50 ये करके गया है वो अपने प्रोग्राम। ठीक है, आज का दिन उससे कांग्रेस का कैंडिडेट मजबूत नहीं है भाई। और दे दो टिकट से किससे न कांग्रेस, क्योंकि एक तो वो बंसीलाल परिवार का हो गया। बंसीलाल जो, बंसीलाल ने चाह्या करते लोग, कुछ तो वो टूट के आएंगे, कुछ फिर जैसे जेजेपी के वोट हैं, इनेलो के वोट हैं, ये वोट जाएंगे, कुछ फिर जो बीजेपी तो किसान मजदूर विरोध में हो जाएंगे, तो जीतण के उसके आसार हैं, बाकी और किसी के नहीं। दुआ ले भाई, तो हम तो तेरे के लिए 10,000 हल्का। इसके तो जो कर उसके। आओ ना भाई साहब, आड़ै सी आओ भाई साहब। 10,000 वोट भी कोनी उसके। तेरे गाम में तो कितने, तेरे गाम में लगा ले 40 प्रोग्राम में क्या, अरे, सोने पताले कुत्त्या कर दे भाई। और इब के किरण के वोट हम किसे दबेल नहीं। किरण ने जो हरावेगा ना, उसको वोट देंगे। आओ जी, आप मेरी बात, भाई साहब, दून साहब, दून साहब, मेरी बात सुनो। भाई, आप, भाई साहब, एक मिनट, गाम की चर्चा रहने दो। रवि यार, ये कभी पहले तेरे ले आवांगे, मैं लिया भाई, चाह पानी पिया दूंगा। अभी तो नहीं सुनी भाई, असली बात। किसी की मान सम्मान करांगे। वो 40 बात पे उसने फोन करे। मैं नू बताओ, एक बात बताओ, आप नू कहो हो कि भाई किरण मजबूत रही तोशाम में, विधानसभा है तो जीते है, 19 की लोकसभा हारी घणे वोटां तै, 24 की फेर लोकसभा हारी, पार्टी उसकी हारे गई, आपकी छोरी ने नहीं जिता पाई। पूरा साहब बिल्कुल राइट बात है। धर्मवीर ने हराई। धर्मवीर ने इनका सारा ही परिवार हरा रखे। अच्छा, एक सवाल और पूछ भाई साहब, एक बात और बताओ कि जै धर्मवीर का भाई है जी भाई साहब, दून साहब है, दून साहब है, नू बताओ, एक बात बताओ, धर्मवीर का भाई लाला जे कांग्रेस से टिकट लिया हो तो? एक भी कोनी भाई वोट। वोटे कोनी? हैं? लाला हूँ के मेरा हेठ दे दे, लहर के हिसाब से, ऐसी बात नहीं है। अच्छा। बाकी सुने, म्हारी तरफ से काला चोर लिया हुआ हमने, किरण के पहले वोट दे दे, आगे दे दे, बंसीलाल परिवार से कोई हमने दी, हमने तो भाई मोदी ते टक्कर से बीजेपी। और कोई मेरी पर्सनल दुश्मनाई नहीं, किसान कौम की भाई बउरा साहब है, किसान कौम की और मतलब तगड़ी दुश्मन है। बस उससे नफरत हमने और कोई मर्जी को नहीं। किरण की गेंद है, वोट हमने कोई दिक्कत नहीं। और मेरी कोई पर्सनल लड़ाई नहीं, लेकिन जो अगर समझन है, तो किसान कौम ने, किसान गेल कह रहे थे, किसान कौम ने या मतलब माटी मिलाती जाण लाग रही है, लेकिन लोग समझते नहीं। तो एक बात बताओ भाई साहब, एक बात बताओ, आप नु कहो, सुनो जी भाई साहब, आप नु कहो भाई अनिरुद्ध किसान, मन्ने एक बात बता दो भाई साहब। जैसे जिसका गुलाम हो गया, वो गुलामी करेगा। मेरी बात सुनो भाई साहब। टिकट बीजेपी ते, और जब मैं मेरे सागी भाई ना वोट दे दूं, मेरी नाड़ काट भाई साहब, मेरी बात सुनो, दून साहब, भाई, किसे की करो, एक बात, मेरी तो सुनो, दून साहब, भाई, किसानां ने राजी होना चाहिए, भाई, किसानां बीच का माणस आओ तो मन्ने नू बताओ, भाई, अनिरुद्ध की, मेरी बात सुनो भाई साहब, किसान आंदोलन में चौधरी महेंद्र की, अनिरुद्ध की कोई सिंगल स्टेटमेंट दिखा दो, कोई सिंगल पार्टीशन दिखा दो भाई, या भी तो बात है। देखो भाई, नू बताओ, दोनों ये दुश्मन है ने, तो फिर वो तो चुने किसने? लेकिन ये भी एक चीज बता बूरा साहब, यदि तीसरा कोई विकल्प तो कोई नहीं। हाँ, या बात मान ली। क्लियर दिखा। मतलब, हराणी बीजेपी पहला टारगेट है, बीजेपी हराणी। हाँ। मजबूत तो नहीं है। जिसका थोड़ा दम तीसरा मिला नहीं, दम कोनी रहा अगला। इब उसने देवां नहीं, अर इनने फेर दे दिया, तो कम तै कम कमजोर बन के चलना है। वो छोटे सांप तो हैं फिलहाल। ये तो बड़ी बात तो यह है, वो आज जीतण की स्थिति में है कि नहीं हल्का में? अनिरुद्ध भाई, या भी तो बड़ी बात है, वो टिकट जागी, आपने के लागे है अनिरुद्ध हल्का में जीतण की स्थिति में है के? मान लिया टिकट आएगी भाई, कांग्रेस ते टिकट आएगी, तो जो किरण चौधरी का कैडर है गांव दर गांव, वो मजबूती अनिरुद्ध के पास है कि आपने लागे? किसे पाए कोनी, वो तो बता कौन से पा कांग्रेस का। थी, दान सिंह का। लहर थी भाई। लहर थी, ठीक है, राव दान सिंह ने इन चार हल्के में थी मजबूती। लहर तो तोशाम, भिवानी, दादरी, लोहारू, बाढ़ में, वो तो आपकी हल्के भाई, दो चीज है, तोशाम हल्के की जो तासीर है ना। एक चीज बता दो, लोहारू, बाढ़, दादरी में उसकी थी मजबूती, उसका कैडर था। किसका? इसका, राव दान सिंह का। नहीं, कांग्रेस का तो कैडर था जी। तो कांग्रेस का कैडर भी है। वह तो पूछूं, जो किरण के ओड़े जाण में वो कैडर टूट्या है कि मैं नू पूछूं? ना, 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 वो तो कैडर नहीं टूट्या। वो सवाल पूछूं मैं। 60,000 तक आ रहा है, तोशाम तो दान सिंह। और तो ताकत ला रखी थी किरण घरां में, जब नू कहवै थी, मेरी बेइज्जती हो जाएगी, और भाई मेरी मान सम्मान की लड़ाई है, अपने वर्कर। अच्छा, ये सच्ची बात है, ये किरण ने वोट गिरवाए? बिल्कुल भाई, झूठी थोड़ी है। रातों रात म्हारा गाम, आधा गाम ने पलटी मार। तो खट्टर साहब कह रहे थे कि बोला थी तो कांग्रेस में, मन भाजपा में। दो दिन पहले म्हारा गाम में लोग हाँ। दूसरे दिन किमे के उनने तो या जिता दी एक। या तो ने जितवाई थी। टिकट पर लड़ाई मारी थी क्या बनी? वो तो उसके बाद बना था भाई। और इसका भी भाई मरोड़ थी। एक ही झूठा बोला, मेरे पास नंबर है। कैरू का ठाकर मिला हिसार है। तो बोला, भाई, मैं किरण का वर्कर हूँ, मेरे घर ही आया कि किरण नू बोली, मेरी मान सम्मान की लड़ाई है, मेरी बेइज्जती हो जाएगी। बोला, हिसार बताई नहीं, यह बात ही झूठ बोल रहा, सच बोल रहा। नहीं, चाहे वो हो तो चाहे नू बताओ, सागवान की बताओ, आड़े तै किरण है, जो कांग्रेस के वोट थे अपने, वह साथ में कितने लेगी है आपके हिसाब से? कम से कम 30 परसेंटेज वोट उसके आदमी सारे ने दिए। माले इसके पड़े थे धर्मवीर के। और नहीं तो दो दिन पहले तक म्हारे गांव में 500-400 पे राव दान सिंह जीतता था, और फिर आ गया 500-400। तो नू बताओ, एक बात बताओ, किरण चौधरी खुद लड़ेगी नहीं, एक तो दूसरे गिराओ, इस बात का फर्क हो भाई। मैं किसे तो और के वोट गिराण लाग जाऊं तो के बेरा 10 में तो दो माणस हाँ भरे, अर एक मैं नू कहूं भाई मेरे ती देने। तो उस चीज का पूछूं, विधानसभा में वो वोट उसका आ जाएंगे ये जो बंसीलाल परिवार से जुड़ रहे हैं। और किरण तो कोनी फर्क पड़या ना। किरण में चाहे कितना ही करिए। यो भी किरण चौधरी का वोटर है पुराना। अच्छा। और यो भी था, यो भी मैं भी पुराना सारे सूर है। उसे का वोटर। तो ईब गल्ला जाओगे ये? ना मेरे बाप और न दिए, ना मेरे दादा। गेल तो ये बताओ, तू इब तो था। गेल तो बताया मैंने। आप जाओगे ये भाई साहब? आप भाजपा में चले गए के? जा रहा है यो, जा रहा है यो। हाँ, करे। यो डालना। अच्छा, नाम बताओ जिताऊ कैंडिडेट। गेलड़ी के ने तो खुले दिए थे, उसको क्या के इसमें नाराज होने की बात कोनी। इसमें मतलब मैं बीजेपी और कांग्रेस और मतलब कोनी। हाँ। वोट दिए। इसमें बीजेपी कांग्रेस तै कोई मतलब नहीं। आप ये बताओ जी कि मेरा रात और दिन काम तो आओ आप। आप, ये बात सही है। सुनो जी। ना, ना, सुनो, सुनो। और मैं मतलब फिर तो उसका कंधे बैठ जाऊं। हाँ। ये तो मेरी गलती है ना। मेरी गलती। अगर ये हल्का और ये जिला, अगर इनके काम ना देखे है ने, तो देखो जी, हम तो ये कहां कि मैडम वोटां की हकदार है, चाहे वो बीजेपी में रहो, हाँ, चाहे वो कितने भी रहो, कांग्रेस में रहो, कितने भी रहो, चाहे वो आम आदमी में रहो। हल्के की साहब नहर छूट रही है, जू ही 2 हफ्ते चाली। आज साग बन के जो ये आगे नहीं, जितने थलोड़ तक गांव निगाह पानी पियो नहीं, इसका पानी नहीं छूट रहा। इसमें सीवरेज का पानी क्यों छोड़ रहे हैं साहब? भाखड़ा नहर हिसार के सारा का लकड़ा, उसमें कौन छोड़ दे? उड़ा सीवरेज नहीं लगता। कौन पूछणिया है? ईब तो बीजेपी में है मैडम, 2 महीने हो गए, ईब क्यों छूटा है? नहीं, नहीं, आप ये बताओ भाई। ईब तो बीजेपी में हाजिरी मारण लाग रही वहाँ। बीजेपी का राज है, ईब भी सीवर का पानी छूटा है। पंचायत है, तू समझ। फिर कद छूटेगा भाई? ये तो कदे चौधरी बनते होने बूरा साहब। गेल के गेड़े कड़ टेक राखी थी किरण चौधरी की उठा करने। इस गेड़े अगर हम जो जेजेपी के वोट और जो इनेलो के वोट, अगर हम वोट जो इस तोशाम हल्के के जाए नहीं दे, उल भाई साहब, भाषा की मर्यादा रखो। सब सच है। क्या नहीं बोल रहे भाई? अगर हम जेजेपी इनेलो के वोट नहीं दिया, लेकिन म्हारा दर्द देखो थोड़ी था भाई, म्हारा दर्द तो मर्यादित भाषा में अपनी बात रख। हाँ। मैं न्यू कह दूं ना कि मैं फलाना था, मेरे तो कोनी आ रहे गलत है। खंडाराव बीजेपी पूरी, इनेलो पूरी, इनेलो बीजेपी जनता की ताकत। सुने, बंसीलाल परिवार के तमने कदे कोनी दिए, धरत कोनी आ रही है। अर को आ रहे ने, मैं न्यू कह आ रे रे, आ रे कौन जी? खंडाराव है, मैं न्यू कह दूं, भाई मैं राजू, एक आदमी तो मेरे तो कोनी आ रहे हैं। पूरा खंडाराव है। अगर जनता जनार्दन राव है, यहाँ हम कितने बैठे हैं, मन्ने ये बात कहा हो, तो ये बोल सकता है कि भाई हमने हराया। मन्ने बोला, जेजेपी इनेलो ने हराया। कुण किसके बस का है यार? उनके सबके मन में भावना या आई। सुनो, ठाकर की जाटनी लागी ना। हाँ। जाटनी जिताई भाई। जी, जिताई। एक ने नहीं हराई, मन्ने एक का वड़ लिया, एक नहीं हरा सकता। अकेला तेरा बाड़ नहीं फोड़ सकता। इनेलो और जेजेपी अलग-अलग बन गई थी। अपने भाई चौधरी इनेलो, हाँ, ये भाषा। इनेलो और जेजेपी काट देंगे जी उसको, काट देंगे उसको। ना कड़ टिक रही थी भाई इसकी। अगर इनेलो जेजेपी के वोट कर देने तो इसके नहीं देवे, तो कड़ टिक रही थी इसकी। अगर हम चाहे उसके भी ना दे, हम जेजेपी के वोटर थे ना, जितने भी तोशाम हल्के में जेजेपी के घेर देते, इनेलो के वोटर थे, इनेलो के चले जाते। जेजेपी ने 18 क्या था, जिताया कोनी। जिताया कोनी जोगा भाई। नैना चौटाला बाल अगर मैडम मदद नहीं करती ने, तो महेंद्र इसकी कड़ टेक देता। आप ये भी मान, आप ये, भाई, आप मेरे इतनी मदद करो तो मैं तो न्यू बताओ, आपका रोला में करी थी ये मदद? महेंद्र हराण खातर मदद करी थी कि दल तै करी थी? हाँ। हैं? तो फिर एक मिनट, एक अगल्या का देखो, ये अगल्या की सांठ गांठ थी भाई, मैं मेरी माँ को, मैं आड़ै आपकी मदद करूंगा, तू मेरी माँ की मदद करना। उसने करी, आड़ै उसने कर दी। भाई, बात ना तो बात होगी, कोई भी देख, कितने नहीं, वो भी आ रहा है, वो उसने जो कहता है, नैना चौटाला बूरा साहब, वो बूरा साहब। जी। आप एक चीज बताओ। तबादला कर रखा था वोटां का। ये बताओ। अच्छा, ये तो बाकी मैडम पर आरोप तो लगे, बदल ले वोट, वो अमर सिंह हलवासी आले, ये तो चर्चा आप ये बताओ ना साहब। चाहे अनिरुद्ध आ जाओ, हाँ। चाहे और आ जाओ, किसान तो आपका जब पूरा हल्का तो इकट्ठा होगी, तो कोई कैंडिडेट आओ ना तो बेशक, नहीं तो किसी बस की बात कोनी ना हराणा। हाँ, कौन ये तेरे एक अलग वोटां तै जीतेगी। मेरे एक अलग क्यों खंड के वोटां जीते, चार पर चढ़ी ले रहे, उन तै जीतेगी। मेरे एक अलग हल्का जीता होगा। मेरे एक अलग नहीं, तेरे चार पर चढ़िया तो जीतेगी, तेरे पर चढ़िया में उसका अनिरुद्ध का वो करण लाग रहा प्रोग्राम। वो तो सारे तेरे चार पर चढ़िया तो तू ठेकेदारी ले रहा है। चार पर चढ़िया ठेकेदारी ना ले। पूरा हल्का जिताओगा, जिताओगा। तेरे चार पर चढ़िया तो जीतेगी। डंडे कसम भाई, इसके गिरवा, इसके वोट लेने हैं 15 दिन के। तेरे ला कुणबा भी इनमें तो कही है कोनी, तू एक अबला, अक्की थारी एक जेजेपी तो तेरे एक में तो जीतेगी। तू एक वोट बोले थोड़ी देर पहले, अक बोला, तमने एकला तो जीते हो। तो न्यू बताओ भाई साहब, न्यू भाई साहब, इसने धरे रहने दो अड़े। जनता जनार्दन, जनता जनार्दन। अरे, यो माइक लाग रहा है इसमें। ना ले, धर ले, ऑर्डर धर ले। मैंने या बोली। क्या ठाकर के भी दियो भाई? किसके? तन्ने तो दे दिए किरण के, ये सारे ने दे दिए। तन्ने के बेरा इस बात का के सारे ने दिए हैं। और के लिस्ट ठाकर के भी दे दियो तो रे। तू लिस्ट देख न। तोशाम हल्के की लिस्ट देखी, ठाकर की। ये मेरा उड़ जे प्यारे नवीन लाड़े उससे अगर जा ठाकर के दे देंदे ना, गढ़ की करी थी भाई। जोगा। ठीक है। ऐसा है मित्र, देख मैं बताऊं, ये देश की भावना है और जनता की भावना, जनता पता नहीं किसने बना दी। आप ये मान के चलो। नहीं, मन्नै नू कहे कि भावना है, एकला ने दिया, बंसीलाल के नहीं, तो तेरे चार वोट एक लेख बन गई, कोनी एक लेख। थोड़ी देर पहले रिकॉर्डिंग कटवा। कोई ना, कोई ना, कोई ना, बहस ना करो। एक लेख कोनी। एक लेख तो जीती है। आप भाई साहब नू बताओ। मन्ने या बात कही, सुने, मन्ने या बात कही दीपी को, अक भाई तमने गेल ने कोनी दिया, बंसीलाल तो इस गाम में सुने, सदा के बंसीलाल तो इस गाम में बोलण कोनी दिया, कितना ऐसा नहीं हो, इस गाम में जवाब कोनी आ, ये सारे बता देंगे। नू बोला बंसीलाल लड़ा की गुरासा है, सारा गाम इकट्ठा हो की, सारा हल्का इकट्ठा हो की, एक नाक का वोट पा दो। आड़े सी सांगवानिया घर हम गुजर लिया ताऊ नत्थू। वो खड़े हो के नू बोला, हमने सारिया ने इकट्ठे करण लाग रहा। तम तीन इकट्ठे हो जाओ ना, बंसीलाल, देवीलाल और भजनलाल सास कोनी आनो लिया, तो मेरे तो बड़ा स्याणा है। तो बंसीलाल तो इस गाम में कोनी बोलण दिया, वो कहा आया। देखो बाकी जी, बंसीलाल ने काम तो करवा रखे हैं, लोग तारीफ भी करें। बंसीलाल ने काम करे पूरा हरियाणा। बंसीलाल के पूरा तो कोई बातें कोनी। बंसीलाल ने भाई देखो, मैं बताता हूँ, देख, बंसीलाल का मैं एक बताता हूँ जी। इन बाबूजी पुराने हैं, इन पता होगा। बात की बात से काम तो कौन मना करे है? आज सांसद बना घूम रहा है, मन्ने किते जे एक खाल इसकी एक रोड़ा कोन लगा रखा है? इसकी एक ईंट सांसद ने एक रोड़ा कोन लगा रखा है? साहब, इसके पास एमपी ग्रांट तो आओ है। आज देखो, दून साहब, ये जाति भी नहीं साहब। बाबूजी, एक मिनट, इजराइल आज कितनी तरक्की कर रहा है दुनिया में। इजराइल का नाम है, छोटा सा देश है भाई, सारी गल्फ कंट्रियां है, उसने घेटी में गूंठा दे रखा है। छोटा है देश ने अपनी ताकत की वजह से, एग्रीकल्चर की वजह से। आड़े जब पानी आया था ना भिवानी जिले में, तो उस समय आईएएस होया करते राम सहाय, उनने एक किताब लिखी, My Encounter with Three Lals of Haryana। तो उनने बताई, जब पहली बार भारत के अंदर लिफ्ट इरिगेशन सिस्टम आया था ना, कि लिफ्ट तो उठा के पानी किते भेजना, उस समय इजराइल के इंजीनियर आड़े प्रशिक्षण लेण आया करते। तो उस समय हम लोग इतनी तरक्की कर रहे थे, आज आप लोगों को टहलती पानी कोन पहुंचता। अरे यह सच्ची बात है जी। और विधायक के अंदर क्षमता हो, या भी स्वीकारो आप, पार्टी ने ना सोचो, कोई एसडीओ और कोई नू कोन कह सकता कि पानी क्यों कोन छोड़े। हाँ, तो देखो, या बात सुनने मिली कि मैडम पिछले 10 साल में पानी लेण में आड़े उस प्रकार से सफल नहीं हो पाई। हाँ, असमर्थ रही। या बताओ, झूठी बात हो तो। दूसरी बुरा साहब, एक बताऊं मैं बात। इस हल्के की तो मतलब जो उल्टे लागणी है। कारण बताता हूँ, उल्टे कैसे है, मतलब पूरा हल्के के। जब शुरू में कांग्रेस को वोट दिए, किरण जिता दी, राज आ गया बीजेपी का। फिर किरण जीत गई, राज आ गया बीजेपी का। और इब काल यो हल्का अगर किरण ना जिताता है, राज आओगा कांग्रेस का, फिर काम को नहीं। अच्छा, के बेरा नहीं, के बेरा कांग्रेस का राज आओगा? राज 100% भाई, बराबर की ले ले बुरा सा मारा। एफिडेविट दे दे, ले तने तहसील में खड़े होगी नहीं। इससे फालतू और के बताऊं? ना, बात ठीक है। फिर जै जिता दी ने, तो फिर उस बल काम को नहीं होने, क्यों राज कांग्रेस का आ जाएगा। इब या कांग्रेस में रही तो राज बीजेपी का, यो हल्का तो उल्टा चालना है। मुख्य बंसीलाल ने इब नू बताओ, अंकल जी, इब पानी आया के भाजपा में आए पाछे? डेढ़ महीना हो गया इब तो। जब बंसीलाल मुख्यमंत्री बन्या ना, निंगाना में पानी कोनी। हाँ। और या मतलब बंद पूछूं, मैं आया है ना, कोनी आया। हाँ। अरे, ये 20 तारीख तोड़ ली साहब पीछे। गेल तो 20 तारीख अपने मेरे ख्याल से बंसीलाल मुख्यमंत्री बन्या, हम बालक से थे, वो निंगाना भरी चाल्या करती थी। सुन ले बंसीलाल की सोच। बंसीलाल की ये सोच थी, जो जितने भी ऊंचे नीनती बढ़िया तक पानी ऊंचा ले जा रखा है। छकमा जो आप बताओ, बात सत्य है, लेकिन कोई भी आड़े वो कॉलेज ले आया हो, कोई भी आड़े यूनिवर्सिटी बनाई हो, उसकी या सोच थी, आड़े मैं पानी पुचा दूं, बिजली पुचा दूं, ये खेती करी जा, धंधा करी जा, कोई बालक पढ़ लिख के मेरे बराबर में चुनाव नहीं लड़े, या उसकी भी सोच थी। अच्छा। हाँ, करड़ी सोच थी, न कोई कॉलेज बनवा, आड़े कॉलेज बने था, ये एक बनिया था, तो मैडम ने तो बनवा रखा है। ना, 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 बाणिए ने खुद बनवा रखे अपने पैसे ते। यो पॉलिटेक्निक कॉलेज है। दूरला, हाँ। मैं परला का मतलब नहीं मेरा, दूरला बड़ा शोरूम यो आया था, BLGS को लेके। बाणिया ने बोला जी, आप मान्यता दे दो सरकारी की, बंसीलाल मुख्यमंत्री था, कॉलेज बना दो, बोला नेम प्लेट मेरी लागे। बाणिया बोला जी, मैं सारा रुपया मैं लगा रहा, नेम प्लेट आपकी कैसे लागे? मान्यता कोनी दी, प्राइवेट बनाना पड़ेगा। अच्छा। BLGS college का नाम है, बनवारी, बाणिए ने कॉलेज बनवा रखा है। बनवारी लाल जिंदल सुई वाला कॉलेज। लेडीज कॉलेज बनवा। और वो भी कब बनवाया? हमारी देख में, जब हम 10वीं में थे, 2098 में इसा बनया होगा यो। पुराने टाइम बनने कोनी दिया इसने, पढ़ाई लिखाई तो कोई नहीं लाया कि ये भाई आड़ै अनपढ़ रही जा, खोले चराई जा, और अपना हल बाही जा, पानी लाई जा, घाटी काटी जा। सारी राजनीति के सारे ये सोचे हैं। इसे क्या बनवाए होंगे कॉलेज ये? किरण ने बनवाए ना, कॉलेज भी बनवाया। डट जाए, बाणिए ने बना रखे हैं। डट जाए, एक मिनट लगने ना हो। यूं बता, जब बंसीलाल इसा भला करे, इसा भला करे तो तोशाम तहसील बना के उनके बंद करवा दीजिए। बंसीलाल का जिक्र तो बंसीलाल का खराब था, तो ये बात बंसीलाल का जिक्र कोनी करता मैं। हैं? मैं न्यू कहूं सूं, बंसीलाल की तो यार, इसने तो कॉलेज भी बनवाई छोरी। अच्छा, एक मिनट शांत। एक एक बोलो जी। हाँ। बंसीलाल की तो या सोच थी, ये तोशाम हल्के के सारे आदमी तेरी कोठी पर जा, हाँ। और तेरी हाजिरी मारे। सही बात बोला तू। कचहरियां में के मुकदमे हो, हाँ। किसी का जमीन का, किसी का भाईचारा, लाठी डंडे का ये हो, उसका न्यू ये सारे तै दोहराई जा। बंसीलाल की सोच तो इतनी गलत थी, इसे आदमी एक बार और आ जाए ने, तो तोशाम का नाम खत्म हो जाए। इधर बहुत घटिया देवी प्रसन्न बामण हो। देखो, दो ढाल के लोग हैं जी। ना, ना, देखो। उसके ना ले उड़े दिन, ये ना, ना ले उड़े। तो तू क्या कर लिया? ये का अगर जुगाड़ हो जाए ना। ये गवर्नमेंट, ये एक एक बोलो, एक एक। ये तो एक चीज और है, यदि अपने किसान कौम में भाई का जुगाड़ हो गया, तो एक भाई गरीब हो ना, थोड़ा सा है, उसकी मदद करता है, लेकिन बंसीलाल का भाई ऊंटड़ी के पुंदड़ पाड़्या करता, कदे मदद नहीं करी। ये सड़क, बिजली, पानी, ये तो गवर्नमेंट सुविधा दे, जाने पड़े, कोई मुख्यमंत्री मंगवा ले, फिर तू गवर्नमेंट सुविधा दे। कौन यार, सड़क कड़े कोनी बता, पानी कड़े कोनी उससे ही काढोड़ी से। अब इसकी काढोड़ी तो देखो जी, देखो ताऊ जी, दोनों चीज महत्वपूर्ण है। विकास भी महत्वपूर्ण है, शिक्षा भी महत्वपूर्ण है, स्वास्थ्य भी महत्वपूर्ण है। नहीं तो ये तो एक एक इतना पैसा नहीं था। हाँ। अरे साहब बंसीलाल होता, उसके भाई ऊंटड़ी का पुंजड़ पाड़्या करते, उनने ढूंढ बना के दे 10,000 रुपया खातिर उनका ढूंढ बना के कौन दिया का? आपका भैया म्हारा के कर रहा है? कमा की खा मारे, तो सामान ने करया होगा, भाई तो कौन चढ़ाई उन्होंने? कमा की खाया है, अपना धंधा किया, बता बंसीलाल ने के कर दिया? भाई तो छोरे तो चढ़ा दिए, आज के कमी है बताओ? बंसीलाल ने बहनी कौन सी यूनिवर्सिटी बनाई, बता मन्ने। कौन सा कॉलेज बना हुआ बता? शिक्षा के बारे में तो इन्हें एक ईंट भी कोन धरी। कोन धरी। उसकी सोच थी, और शिक्षा है, सब तो जरूरी है। देश रो ऐसे किसी चीज ले जोड़ रखी है। हरियाणा विद्यालय शिक्षा बोर्ड, भैणी में, बंसीलाल ने किमे कोनी करया। पूरा साहब है। ठाकुर वीर सिंह की जमीन एक्वायर करनी थी। अरे वो तो और अस्पताल इसा था, जो किमे कोनी करया। और तेरे ताई क्यों खड़े से तो मैं बताऊं। ठीक है। यदि अपने से कहने नहीं, इसका घर में देर है, अंधेर नहीं, जिसकी सोच होगी ना, उसका परिवार वैसा ही चलता जाता है। बाकी एक बात तो थी जी, जो किसाना की थ्योरी है, मान लो आज लगा लो भाई, किसान विरोध कर सके हैं, आंदोलन कर सके हैं, प्रदर्शन कर सके हैं, वा आजादी बंसीलाल सरकार में नहीं थी। या बात सच है भाई, विरोध प्रदर्शन करणिया। साहब एजुकेटेड नहीं थे, इतना लोग नहीं जानते थे जो आज जानते हैं। जितने जाया करते उनका लठ लाग्या करते कि नहीं? पूरा सा तू सामने आ जाओ, आगे ना जाओ। एफिडेविट लिखवा ले। हाँ, हाँ जी। कांग्रेस का राज आना है। अगर कैंडिडेट एक का भी आया होगा। कैंडिडेट कांग्रेस का एक हो के आ गया ना। ना, देखो, उसमें तो भजन लाल का चौधरी, ओम प्रकाश चौटाला, चौधरी देवीलाल का, ओम प्रकाश चौटाला की तो सरकार गई, सारा सौदा खू गया, सिर्फ इसी वजह ते ना, किसाना का आंदोलन की वजह ते, बिजली आंदोलन, कंडेला कांड, वो सरकार ने खा गया। बीजेपी लेणिया कौन था? बीजेपी लेणिए भी वही थे। बीजेपी नहीं, लेणिए तो सरकार 96 ना, एक बात बताओ जी, 96 ते 99, बीजेपी की। वो पुरुष बताओ ना, वो 96 ते 99 बंसीलाल ने भी तो सरकार चलाई। हाँ, उसने तो पाछे चलाई होगी। भाई, उससे पहले लैणिये कौन थे? वा तो एक ए बात सै, लैणिया कोई किसे नै कोनी। वो तो सारे हाँ। हल्के कानी तो या है, इब 10 साल जिताई या। किस वजह से जिताई? बीजेपी तो विरोध था, फिर जिताई या। तोशाम हल्के नै और किते नहीं, इब या चल गई बीजेपी में। इब बीजेपी ते अगर चाहे इस यो मलिक है म्हारे, एक आड़ै चेयरमैन बन रहे हैं, मलिक का कोई मिल गया उदाहरण के तौर पर टिकट, जितने भी ये टिकट के और दावेदार हैं, ये जा इनका साथ नहीं देंगे ना, मैडम मजबूत है। मैडम मजबूत है। क्यों मजबूत है? आधे तो किसान इसके गुलाम हैं जो वोट देवे हैं, और पार्टी देखो जी, किसानों को गुलाम ना कहो। इब तू बोलण देगा क्या किसी नै? मजबूत है। न्यू बता, इब बता, ये चेयरमैन बताऊं, तू चेयरमैन बीजेपी में लेकिन उसका अगर टिकट मिल जाती है, उसका सारे जितने टिकट के दावेदार हैं, ये साथ दे दे हैं ना, तो जीतता वो, नहीं तो मैडम ना हारणिया नहीं। या किसानां में थी के? मन्नै पूछू, किसान आंदोलन में थी के? मलिक जो बताओ तू, चेयरमैन बने, ये बीजेपी में थे। भाई, ये काल बाजे कोनी किसे के नेता के, कमा की खाया, कमा की खा रहा है। आप ही और अपनी कौम के प्रति वफादार भाई। ठीक है, किसानां प्रति आड़ै लियाओ भाई, किसे नै उसे नै वोट दे, नहीं दे, पहल के किरण के नू दिए, अक भाई किसान आंदोलन बिठा रखे, मेरे पड़दादा नै यो काका बेदू बैठ्या है, काका मैं कड़ी घलवाई थी, मेरे सड़दादा नै ऊपर घर बनाया था। म्हारे गाम में बूरा साहब तीन चीज इकट्ठी करया करदे, पैसे और अनाज और लाकड़। तो काका बेदू और जब गए म्हारे, तो साल की कड़ी म्हारे ऊपर बुढ़िया की काढोड़ी थी। मतलब मेरा सड़दादा पड़दादा नै मकान बना था, 95 में हमने पाड़ा था, कड़ी लाग रही थी। तो मैंने बोला, "का बेदू ये कड़ी घालो।" का बेदू आपने के कहा था, "अरे ये कड़ी साल की ना घाल।" अर मखा का बेदू लेंटर की छां बना ली, कोई निन्ने धरा हाँ, कोई निन्ने धरा हाँ। किसान आंदोलन से टिकरी बॉर्डर, सिंघु बॉर्डर, जितने बॉर्डर हैं, उन बॉर्डरां से आज के दिन में कोई धार्मिक पवित्र जगह नहीं मान रहा। तो मैंने बोला, ओड़े ये अगर पूछ जाएंगी और ये चीरा ला की जलकी बूढ़े ओड़े सीख लेंगे ना, मेरी नजर में म्हारे बुढ़ा की भी आत्मा नू कहगी, भाई म्हारे वंशजां नै सही जगह ये पुचा दी। तो हमने तो इस वजह से किरण के वोट दिए थे, भैया हारे नहीं उस वजह से, और हमने किरण तै कोई दिक्कत नहीं, ना हमने कोई धर्मवीर तै दिक्कत है। दिक्कत है जो म्हारी कौम का और किसान कौम का जो खिलाफ में है, उससे है। भगत सिंह नै के कोई किसे और तै चीज तै दिक्कत थी? भगत सिंह नै, चंद्रशेखर नै, राजगुरु नै दिक्कत थी गोरयां तै आजादी लेण खातर, और उन नेताओं तै इनतै दिक्कत थोड़ी थी। हाँ। हमने इनसे कोई एलर्जी नहीं है। बीजेपी का विरोध। बस। और यो नू कहवै, अक बोला भाई पहले के क्यों वोट दी? पहले के बताया कि वो किसान के विरोध में खड़ी थी। हमने किसान के विरोध में कोई दिए गए भाई, वो आपकी माँ ने जितावा था वो भी। हाँ। हमने तो इसे के वोट दिए किरण के। हमने तो इसे या बात भी, या बात भी ठीक सै। किरण के मान ले, उसके तक चाह पानी प्या के दिए थे। तो नुए वोट दे दिए भाई, या किसानां के खिलाफ में हमने घणे ना, ये काका बेदू और नै भी गेरे, सब ने गेरे, कोनी गेरे, तू गाम में देख ले, वो भी तो बीजेपी के खिलाफ। ये बताओ कि ड्रामा तो वो भी कर लिया था। चाह पानी कौन पिलावा यार जोगिंदर? क्यों नहीं प्यावा? मांगण का चीज है, मांगणा। वोट लासी मांगण क्यों मांगेंगे भाई? देख, और चाह पानी प्याना अपना कर्तव्य है, चाहे भाई घरां आए तो हक है भाई, आदर मान करना। नू बताओ, किसान हितैषी कौन है? भाई साहब, रुको, दून साहब है। पंचायत में बैठे ही एक वर्ड कहा था, अक नू बोला, तन्ने एकला नै जिता दी, तेरे घर तै तू न्यारा हो रहा, तेरे तो आज भी वोट ज्यादा ले रहे हैं। कोई ना, वो पांच पर्ची ले रहे हैं, व्यक्तिगत, व्यक्तिगत, दो पर्ची ले रहे हैं, व्यक्तिगत बात ना करो। पर्ची पांच ले रहे हैं, सीर में पर्ची पांच ले रहे हैं। मैं, सुन, दून साहब, मेरी बात सुनो, रुको, शांति रखो, शांति, सुनो तो, शांति रखो। अरे मेरी भी सुन लो। आज मैंने बोला भाई, जेजेपी और इनेलो ने वोट दिया जी, नू बोला तन्ने एकला नै जिता दी। मैं जिद ये वर्ड भी बोला था बूरा साहब, चाचा मैंने एकला नै नहीं बोला, मैंने जेजेपी अर इनेलो बोला। कोई ना, ठीक है, मेरी बात सुनो, जोगा। इसके के वर्ड थे? भाई साहब। एकला नै जिता दी। तेरे एकले तै भी वोट न्यारे हो किन चूल्हा बनता है, म्हारा न्यारा चूल्हा, तेरा न्यारा चूल्हा के नाले तेरे तो तीन वोट ज्यादा, दून तो 1 परसेंटेज ज्यादा। और बोल। तो रही कोई गलती कोनी, बकवास ना। जोगिंदर है। दो पर्चियां दे लेंगे हम, पांच पर्ची दे रहे हो, दो ले रहे हो। जोगिंदर, मेरी बात मेरे पास एक भी कोनी। पूरा साम है। हाँ। खुद जो सारा काम भी दे देगा। चुप होंगे ना, जब ये तो बात करांगे। पूरा काम दे देगा, तो भी कौन जीतेगा? पतला कर रखा था, या बात। हाँ भाई। अरे टॉपिक यो, रुको भाई साहब। गलत भी वोट नहीं दिए। यार, ओए जोगिंदर। कच्ची बात नहीं करी, इंडिविजुअल बोल रहा तो इंडिविजुअल बोल्या जागा। अरे गुरु साहब, हमने बदले से भी वोट नहीं दिए। आज भाई किरण नै ओड़ै मदद करी, आड़ै मदद करी, हमने वोट दिए जो हमारे सड़दादे पड़दादे कड़ी तक टिकरी बॉर्डर पे भेज दिए, का कभी दूर हाजिर सै, तीन चार कड़ी राखी थी अपनी उस खातर। अक भाई पहचान खातर बुड्ढा ये कड़ी है, हमारे वो बात थी, उस वजह से दी। और हमारी के किरण नै कोई हमारी व्यक्तिगत दुश्मनी है? इब नू बताओ, भाई साहब, बीजेपी खिलाफ सुनो। जोगा, अरे रुक जाओ, रुक जाओ भाई साहब, रुक जा, शांति, शांति रखो। सुनो, बात सुनो। भाई। हाँ, ये दे दिया। पहले दे दी, जितने में दिए। नू बताओ। ताऊ, मेरी बात सुनो। हेलो, एक मिनट। बता था, बंसीलाल तक मेरा दादा ने कह दी थी, नू हाथ मोड़ की, नू बोल्या, एक हाथ में गुड़ दे ब्याणी। नू बोल्या, कोई ना। हाँ, पूछ ले यो बंसीलाल का चाचा और क्या। नू बोल्या, उसकी बहू बोली, अक दोनों हाथ कर चौधरी साहब। नू बोल्या, वोट कोन दे रखे भाई, ऐसे दोनों हाथ कर लिया। तो ये भाजपा और कांग्रेस में ऐसा कौन है जो किसान हितैषी हो, दोनों पार्टियां में? ईब कौन लागे है? सीधी बात है। हाँ। कौन सी गेल कांग्रेस की थी? हाँ। ये बीजेपी की थी। हाँ। किसानां का कोई हितैषी कोनी, राजा महाराजा कोनी होया करते। सिंगल मन ना बना लो, मैं भी हितैषी नहीं रहूंगा। किसान का हितैषी हो गया। और गहराई की बात बताते हैं। म्हारे बुड्ढे यार की नू कह्या करते, कांग्रेस सरकार, कांग्रेसी घास, जो बड़ी माड़ी हो है। कांग्रेस सरकार और कांग्रेसी घास एलर्जी पैदा करते। नू कह्या करते, हमने कदे कांग्रेस को भी वोट नहीं दे रख्या, एलर्जी पैदा करया करते, हमारे पूर्वज ये कहा करते। लेकिन मजबूरी क्या है कि बड़ा दुश्मन तो देखना पड़ा, जो नाग पड़ गया, जो पूरी बेटियों, अजगर है, जो पूरी किसान कौम ने घालण लाग रहा मुंह में। दिक्कत तो चलो, एक मेरी